लगता है, जो भी आते हैं बाबा तेरे दर पे, उसे कुछ न कुछ जरूर मिलता है। एगो सावन के पावन महीना चलता, एगो बाबा के भजन हो जाओ। हाय हाय कि एगो दूगो ले बोतल बदुई दराजा, कि एगो दूगो ले बोतल बदुई दराजा, कि पुरन का चिला, अरे पुरन का चिलम गंगा जी में कोई दा विसर्जन। रुक जाए, पैसा ले लेबे दे, काहे के तनी तनी दे, तनी एक बेर सब दे दी। राउरो हाथ ना दुखाई, हमरो हाथ ना दुखाई ना जी, पैसा तो फेंके दे दी। चाचा की तरफ से बड़ी रुपए का पुरस्कार है कि एगो दूगो ले बोतल बदुई दराजा, एगो दूगो ले बोतल बदुई दराजा, एगो दूगो ले बोतल बदुई दराजा, एगो दूगो ले बोतल बदुई दराजा। ए हा ए हा ए हा ए हा, एगो दूगो ले बोतल बदुई दराजा, एगो दूगो ले बोतल बदुई दराजा, एगो दूगो ले बोतल बदुई दराजा, एगो दूगो ले बोतल बदुई दराजा। त पुरन का चिला, वाह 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 वाह, त पुरन का चिलम गंगा जी में कोई दा विसर्जन, पुरन का चिलम गंगा जी में कोई दा विसर्जन, पुरन का चिलम गंगा जी में कोई दा विसर्जन, पुरन का चिलम गंगा जी में कोई दा विसर्जन। रुक जाए, कहाँ बने रहुए हैं बड़ भैया धनंजय सिंह जी सिवान से बड़ी रुपया का पुरस्कार देनी भैया के, दिन दुगुना रात चौगुना ऐसा ही बढ़ते रहोगे। अब फिर जल्दी आई मंच में, वाह पुरन का चिलम गंगा जी, भाई डिस्टर्ब करता ना, यही जम खड़ा रहा। अच्छा जे भी नृत्यांगना बा, हम निवेदन करब कि वो सब मंच पे आ जाए, आ तनी जगह खाली कर दी। अब उठाव पटक कला होई चाचा का करब, एबार वह जुग बा कि आवा एक फुक बैठी के मारी लबा, कि राह चले में फूली ना तोहरो नुदा, तो आवा एक फुक बैठी के लबा, राह चले में फूली ना तोहरो नुदा। बड़े भैया राहुल भैया, गायक राहुल जी, लखराव निवासी, बड़े अच्छा राहुल यादव जी, बड़े रुपया के पुरस्कार केने बनी वहां के, अच्छा रउरे हैं, जय हो। तो रउआ से गवावल जाए, दो चार गो जरूर भजन में भजनो करवावल जाए। आ चाचा से हम चाहब कि विशेष करके हमने खातिर जरूर एगो गीत सुनाई, थोड़ी देर के बाद दू गो रउआ से सुनल जाए, क्योंकि शायद देखी कहीं ना कहीं हमने क्या गाओ तंजा ठीक बा, हम 4 साल 5 साल दू गोले गोले बाद में जब मन भर गेल चाचा तो हम वही पकड़ लेनी जन्ने, तो हमरा ठीक लागे लागल, तो कनी यही के कर ठीक बा। तयाबो एक फुक बैठी के मादल, राह चले में फूल मलिकार साहब के प्रणाम, काहे के तनी तनी दे, तनी एक बेर दे दी। हां औ हाथ में तो सही को काहे कर रखी, इहो दे दी। हां देखी तो धाका मुक्की को के सभे आपस में लड़ा जा, ए हा ए हा ए हा ए हा। एबरा गोनु जन तने
संग सना गल बन चाचा मिजाज खुश कर देते गोरी हम एको बोल के गोले भजन नहीं कमन कि ए हो पिया हमसे चललो न जाता आ करी ना उपाय कोनो गोड़ा वटटाता देव घर बेचारी जाती है कि गरमी से पोरे पोरे देह छितराता आ कन्हवा पे कामर नहीं हमारा सहाता लइका कत सुन त आवो धनियाड़ लो आ चिलम धके मार लो आ थकबू न दम भर भीतरी उतार लो त आवो धनियाड़ लो चिलम पीठ पे मारो त आवो धनियाड़ लो चिलम धके मार लो आज थकबू न दम भर भीतरी उतार लो ए हो पिया हमसे चललो न जाता हरी ना उपाय कोनो घोड़ा वटटाता अरे इससे पोरे पोरे मलिकार साहब आ गए नहीं खुला करा के लिए बनी के देबे के पड़ी हमरा खुला कर ले बनी ना त खुला करा ली तो गरम इससे पोरे पोरे देह छितरात धनवा पे काम नहीं हमारा सहारा अब धनियाड़ ला चिलम के मार कबू ना दाम भरा भीतरी उतार लो हमरा भौजी के नररु आ गली रुक जा प्रणाम भौजी गोड़ लगत है और ई त पसीना औरी छोड़े लागल दादा अच्छा एक दो और पंखा के व्यवस्था आप लोग कर दी कहीं की बड़ा दिक्कत होता है उमस बहुत ज्यादा बा 2 मिनट के लिए आप लोग बैठ जाइए 2 मिनट बस 5 मिनट बैठ जाइए हाँ ओकरा बाद तब भाई खाली हमरा भौजी खातिर ताली ना बजे बोलो मरते हैं आई लव यू 3-4 गो आई दादा वही जरा है तो मरते जितने लौकी ना कम से कम हां ए हा अच्छा इस समिति के मान के चले कि इहे के सब कुछ बानी हमरा के बुकिंग इहे कइले बानी आ एक नाता में रिलेशन भी बा हमनी के तो जहां हमर ममहर हो ओइ जे आसपास नहीं हो के ममहर बा हमर भाई लागो यहां के सारा कलाकार लोग खातिर सबके खातिर बड़ी-बड़ी रुपया के पुरस्कार आइला आशीर्वाद के कामना रही ऐसा ही माता ने आपके धइले रही रुआ धइले न रही अच्छा देते में तो दे दी अच्छा कोनो बात नहीं के माता ने ऐसे ही बनौले रखस हां अरे वो पीछे से एने से दे दी अच्छा ठीक बा चलिए आशीर्वाद के तौर पर बहुत-बहुत रुपए के पुरस्कार है हम चाह की ज्यादा समय ना लेते हुए कि अब धनिया चिलम धके मार लो कबू ना दम भर भीतरी उतार लो हम भनुना चिलम धके मार लो कबू ना दम भर भीतरी उतार अब धनिया चिलम धके मार लो कबू ना दम भर भीतरी उतार लो अब धनिया चिलम धके मार लो कबू ना दम भर भीतरी उतार बोल बोल देवे के बोल अलका जी से चाहब की रुआ मंच में आई अलका जी मैं चाहूँ अलका जी से कि एक सुंदर सा गीत इनसे भी सुन लिया जाए भजन उसके बाद तो पूरी रात ओकरा बात तब बाकी बताओ पूरा होबे करे इदू भैया माहौल दिखाएगा थोड़ा कि अलका चांद के आजरिया
नियन गोर बाड़ू हो। लेकिन अलका जी में एक चीज मैंने देखा भी, ये पटना वाली हो गई है, पटना वाली कि अलका चांद के जोड़िया नियन गोर बाड़ू हो। तोहर जो के हो नहीं के बेजोड़ बाड़ू हो। आज पहली बार केहू से अपन बड़ाई सुन लेवानी का कही कुछ कहीं ना रहुआ। अरे बा कुछ कहली अभी रहे थे आ रही तनी छोड़ दे तनी अभी छोड़ दे तनी बाद में कहे